अस्सलाम वालेकुम नाज़रीन, पंहिंजे प्रोग्राम खेती सिरसेती सां जो मेज़बान कमाल लाशारी हाज़िर आहे। अॼु पंहिंजे प्रोग्राम में असां ज़राअत सां लाॻापियल इशूज़ ऐं ख़ासि तौर ते अॼोको जेको प्रोग्राम आहे ज़िलो ख़ैरपुर ऐं उनजो पछाड़ी वारो तालुको आहे फैज़गंज ऐं उनजी पछाड़ी वारी यूसी आहे ऐं उमन यूसी जेका आहे उनजा आबादगार कहिड़नि मसइलनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि, पाणी जी जेका खोट आहे उहा केतिरे क़दुरु आहे, उन सां गॾोगॾु ॿिया मामला हिते कीअं आहिनि। फ़सुलु जेको कणिक जो फ़सुलु हिन महिल तयारु थी लही रहियो आहे, लाबारो हली रहियो आहे, थ्रेशिंग जेका आहे सभु हली रहियो आहे। उन खां पोइ फुटिन जी जेका तयारी थींदी उहा कीअं थींदी ऐं पाणी जेको आहे हिते सदाईं मसइलो रहंदो आहे पुछड़ी जे हवाले सां, ऐं उहो आख़िर जेको आहे उहो पाणी जी खोट आहे या उन में ॿिया जेके आहिनि से मामला आहिनि। हितां जा जेके मक़ामी आबादगार आहिनि उन्हनि सां असां हाल अहिवाल कंदासीं ज़राअत जे हवाले सां, मुख़्तलिफ़ फ़सलुनि जे हवाले सां, ऐं उन सां गॾोगॾु त ज़रई तोसी खाते जो हिननि सां कहिड़ो जेको ताउन आहे, ॿिज ज़मीन जी तयारी, मुख़्तलिफ़ मामला हितां जो आबादगार उनखे कीअं पियो ॾिसे। असां सां मक़ामी आबादगार आहिनि अब्दुर रहीम राजपर साहिबु, उन सां हाल अहिवाल कंदासीं त हितां जो जेको आबादगार आहे कहिड़ियुनि ॾुखियाईनि खे मुंहुं ॾिए थो। पाणी जी खोट जेका सदाईं हितां एहतजाज थींदा रहंदा आहिनि, केतिरा ई ॾींहंनि ताईं हिते जेके एहतजाजी कैंपूं आहिनि। हींअर तोड़े जो जेको कणिक जो फ़सुलु आहे उहो त लही तयारु थी चुको आहे, उन में एॾी पाणी जी खोट जेका सियारे जी मौसम हूंदी आहे उहा कंहिं क़दुरु ताईं घटि हूंदी आहे। पर ईंदड़ फ़सुलु जेको आहे फुटी जो फ़सुलु जेको आहे उन में पाणी जी खोट अॻु में केतिरी थींदी आहे, हाणे हू छा पिया सम्झनि त छा फुटी जो फ़सुलु हू तयारु करे बि सघंदा या न करे सघंदा। इन समूरनि मामलनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क़िबला साईं, छा चवंदा, हीउ ख़ैरपुर ज़िलो पछाड़ी वारो ज़िलो आहे ऐं पाणी जी खोट सदाईं जेका आहे सा हिते रही आहे, उन सां गॾोगॾु ॿिया खोड़ मामला आहिनि। पर पहिरियां मां इहो ॿुधाइजो त हिन वक़्तु जेको फ़सुलु तयारु आहे उहो फ़सुलु पाणी जी जेका खोट हुई उहा केतिरे क़दुरु घटि हुई ऐं ईंदड़ फ़सुलु अव्हां कीअं पिया ॾिसो? साईं बिस्मिल्लाह रहमान रहीम। जेको हिन महिल फ़सुलु आहे इन में पाणी जी खोट असां वटि न हुई। सर्दी जी मौसम हुई ऐं वाह जी बि डिसल्टिंग उहा बि पंहिंजे हिमत सां कराए वरिती। उनजे करे पाणी जी सर्दीअ में पाणी जी खोट न हुई ऐं उनजो नतीजो आहे त हिन महिल कणिक जो फ़सुलु तयारु थी वियो आहे। हाणे हिनखे अॻिते फ़सुलु त तयारु थी वियो आहे, थ्रेशिंग शुरू थी वई आहे, पर लॻे ईअं थो त अञा बारदाने जे लाइ को बि उपाउ न वरिता विया ऐं ख़बर न आहे त गवर्नमेंट जो अनाउंस कयो त 1 अप्रैल खां अपर सिंध में बारदानो ओपन कंदा, पर अञा ताईं को सेंटर खुलिया न आहे। बाक़ी फ़सुलु छो त असां हमेशह हर साल जेके बि ॿिज आहिनि कणिक जा या सरह जा, असां कणिक जा ॿिज हिन मां सकरनि मां वठी ईंदा आहियूं, जेको आहे वीट रिसर्च सेंटर उतां खां, ऐं डिफरेंट वेराइटीज़ ऐं सरह जे अलावा हाइब्रिड ॿिज उहे असां यूज़ कंदा आहियूं। हिन इलाइक़े में इहे ॿिजनि जी शुरूआति इहा बि मूं कई हुई, ॿियनि जॻहनि खां ॿिज वठी छो त हिते 93 एकड़ न पियो लॻे सही, पर ॿिज नवां अचण खां बाद में इहो थियो त एवरेज यील्ड उहा बहितर थी। राजपुर साहिबु, जेको बारदाने वारो तव्हां इशू कयो उहो जेको अलॻि आहे, 1 तारीख़ खां शुरू थींदो, थोरे जो जिते 15 तारीख़ खां लोअर सिंध में चवण जो ऐलान कयूं त उते जेके आहिनि से गोदाम जेके आहिनि ख़रीदारी मर्कज़ शुरू थी वेंदा, पर उहे बि हिन महिल अञा न थी सघिया आहिनि। तव्हां हीअ अञा ॿिए मरहले में आहियो, इहो वरी जुदा हिकिड़ो मसइलो थी वेंदो। अच्छा, ॿियो इहो ॿुधाइजो त अव्हां जेको चओ पिया त कणिक जो जेको ॿिज आहे उहो तव्हां सकंड मां वठो पिया, हितां जो जेको मक़ामी आबादगार आहे छा उहो बि एॾो दिलचस्पी वठे थो त उहे ॿिज जेके आहिनि ॿाहिरि खां वठनि या जेके तहक़ीक़ाती इदारा आहिनि उन सां विचण में अचनि, उन बाबति छा चवंदा त इहा अव्हां पंहिंजे तरफ़ां कोशिशि आहे या हितां जो सभु माण्हू एतिरो जेको आबादगार आहे बाशऊर आहे? साईं, हिते जेको आबादगार आहे उन्हनि मीटिंग करे असां उन्हनि खे कन्वेंस कंदा आहियूं त गॾिजी हलो, भले ॿिज वठी अचो, यील्ड सुठी ईंदी त अव्हांखे बि फ़ाइदो थींदो ऐं ख़ुशहाली बि थींदी ऐं आबादगार तबिके जे घणो करे शादी ब्याह जेके बि आहिनि उहे इन फ़सुलुनि ते डिपेंड कनि था ऐं जेकॾहिं उनजी यील्ड सुठी अचे थी त पोइ उन्हनि जे घर में ख़ुशियूं बि आहिनि ऐं जेकॾहिं यील्ड सुठी नथी अचे त पोइ उन्हनि जा परेशान आहिनि। हिते जेको पाणीअ जो साईं 2 शयूं आहिनि, हिकु त पाणी जेको अंडरग्राउंड वाटर आहे उहो सुठो न आहे ऐं उन माण्हू पीअनि बि था, पर उनजे करे माण्हुनि में कुझु बीमारियूं पेट जूं, कुझु ॿियूं बि बीमारियूं थी वियूं जेके अॻु में आम न हुयूं।
हिन महिल उहे आम अच्छा ॻोठनि में बि पाणी जेको आहे उहो अंडरग्राउंड जेको आहे उहो या पीअण जो जेको पाणी आहे उहो ठीकु कोन्हे को न थी पाणी पीअण जो हिते 2-3 मटका हिकु ॿिए मथां रखे हुन में बारी या ॿियो जीअं फिल्टर थी वञे उहे पर जो हिन महिल गर्मी जी सीज़न अचे थी पाणी जी कंज़म्पशन ज़्यादा थींदी पर उहो बि पूरी कोन करे सघंदा कुझु जॻहनि ते त एतिरे क़दुरु अणाट थी वेंदी आहे जो माण्हू पीअण जे लाइ जेके खॾूं खणाए छॾियूं उनखे 6 महीननि खां पोइ ऐं हिन ई साल सर्दियुनि में इहो पाणी आयो आहे बाक़ी अप्रैल जे आख़िर खां वठी पोइ असां वटि अक्टूबर ताईं असां वटि लास्ट ईयर हिकु पाणी जो कतिरो बि न आहे कहिड़ा सबब कहिड़ा आहिनि सबबु उन्हनि ते 2-3 सबब आहिनि नंबर 1 त एतिरा त वाटर कोर्स मथे नवां ठही विया नंबर 2 त चोरी सीनादोरी ऐं टियों सबबु इहो त हिन जी इरिगेशन डिपार्टमेंट जी मिसमैनेजमेंट गवर्नमेंट रूल में आहे त 3 सालनि खां वधीक को ऑफिसर पंहिंजी पोस्ट ते न नथो रही मां बि इस्लामाबाद में 35 साल जॉब कयो आहे ऐं शुक्र अल्लाह जो मां 21 ग्रेड में रिटायर थियो आहियां पर मूंखे सम्झ नथी अचे त खैरपुर जो जेको एक्शन आहे उहो पोइ 9 सालनि खां वेठो आहे पर उनखे केरु हथो नथो लाहे सघे हू कॾहिं टेलनि ते वञी कॾहिं हुन ॾिठो न आहे हू वञे थो माण्हू हुनखे चवे थो हू चए थो क्रॉप पैटर्न चेंज क्रॉप पैटर्न आम माण्हू ते क्रॉप पैटर्न खे अफोर्ड नथो करे सघे उन में ड्रिप इरिगेशन आहे ॿियो स्प्रिंकलर आहे ऐं उन सां गॾु ग्रीन हाउस उनजे लाइ माण्हू वटि खाइण लाइ कोन्हे त उहे क्रॉप पैटर्न किथां चेंज करे सघंदा या त गवर्नमेंट जी स्कीम हुई त सोलर ट्यूबवेल्स उहो बि डिसरप्ट थी वियो उहो बि ख़बर न आहे अलाए कहिड़े माण्हू बासर माण्हुनि खे मिलियो त पर ग़रीब माण्हुनि खे कोन मिलियो ऐं जिते ॿियो वरी सभ खां वॾी जेको आहे हिते असांखे अफ़सोस इहो आहे त असांखां जेकर 20 माइल मथे त उते पाणी तमामु घणो आहे ऐं उते 200% पाणीअ जी कंज़म्पशन आहे ऐं जॾहिं ताईं जेको सिख बैराज जंहिं टाइम में ठहियो त जेकर असांजा तमामु सुठा माण्हू आहिनि पर उनजी जेकी PC1 जेकर उनखे ॾिसंदव इंटरनेट ते उन में आहे त सिंध में 3 रिकमेंडेशन हुननि ॾिनियूं त सिंध में केलो न आहे काश्त करणो सारी न आहे काश्त करणी ऐं 3 त वाह जेके आहिनि इहे पका करणा ऐं उन्हनि जो टाइम ड्यूरेशन हुननि रखियो 50 साल असां पंहिंजे उन चाल ते हलंदा रहियासीं ऐं उनजो असरु इहो थियो त जी 50% सिंध वाटर लॉगिंग सैलेनिटी जे अंदरि अची वई 50% जी अची वई ड्राउट जे अंदरि हिन महिल माण्हुनि खे पाणी पीअण लाइ कोन्हनि एतिरे क़दुरु जो माण्हू जेकर गुसल ॾियारण जे लाइ नाज़रीन असां मक़ामी जेके आबादगार आहे मक़ामी चूंडियल नुमाइंदो आहे हितां जो उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हितां जो जेको ज़मीनदार आहे आबादगार आहे हितां जो जेको हारी आहे कहिड़ियुनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾिए थो थोरे जो कणिक जो फ़सुलु जेको आहे उहो हिन वक़्तु तयारु आहे हाणे कणिक खां पोइ हुननि जो गुज़र सफ़र या हुननि जो अॻिते जेका प्लानिंग आहे उहा कीअं हूंदी वाधू जेको पाणी आहे जेको नथा खणनि उहो असांखे मोकिलियो सियारे जो जेको आहे बिल्कुलु असांखे ॿोॾीनि था छा थियणु खपे तव्हां वटि बसि इहो साईं आहे त थोरो हुकूमत कंट्रोल करे तव्हां वोट ॾींदा आहियो जिन खे उन्हनि खे दाऊं नथा कयो साईं हाणे असां त बिल्कुलु चेयरमैन साहिबु आहे असांजो जेको आहे हुनखे असां चयो आहे पाणी जे बारे में चयो आहे ऐं छा आहे त हिकु त हींअर असांखे 1.5 साल गुज़री वियो आहे असांखे अञा फ़िलहालु का शइ न मिली आहे पघार बि कान्हे चेयरमैन वास्ते पघार आहे बाक़ी असांखे का शइ मक़ामी आबादगार असां सां मौजूदु आहे इमामदीन खां पुछंदासीं त हितां जो जेको आबादगार आहे ऐं उहो कहिड़ियुनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾिए थो कुचड़ी जा आबादगार आहिनि सियारे जो फ़सुलु कंहिं क़दुरु हिते कणिक ऐं कुझु जेके ॿिया उहे फ़सुलु जेके घटि पाणी वारा थियनि था सरें उहो थिए पियो पर उनखां पोइ जेको गर्मी वारो जेको फ़सुलु आहे ख़ासि तौर ते वोण ऐं उनखां पोइ फ़सुलु त ठहियो पर पछाड़ी ताईं बि जेको पाणी जानवरनि जे लाइ पाणी आहे माल जे लाइ पाणी आहे या कंहिं वणनि जे लाइ पाणी आहे उहो नथो पहुचे कहिड़ा सबब आहिनि पाणी कॾहिं खां पाणी 92 खां पोइ
ख़तमु आहे हिते। छो? पाणी ख़बर न आहे, मथे खाई दाणनि खाते न। 92 खां अॻु में मथे वारा न हुया? मथे हुया साईं, हाणे वरी जीअं जीअं गवर्नमेंट मटंदी थी वञे तीअं सभु को पंहिंजो जेको इदारा आहिनि नाजाइज़ बि हलनि पियूं थियूं। सियासी माण्हुनि जो सॼो प्रोग्राम आहे। हेॾे सियासी माण्हू न आहिनि? हेॾे आहिनि त हिननि को बसि हथु फेरियो मोटो वठो हलिया था वञनि, पोइ हे हेठां वेठा तड़पनि, बचिया वेठा। कहिड़ो फसल थिए थो हिते भला? हिते साईं इहो गंदम जो थींदो आहे, कणिक जो सरिया थींदी आहे। सो सरिया साम्हूं ॾिसो था कणिक जेका थिए थी 25-26 मण 30 ताईं मसल अचार थी। मथां असांखे हले ज़ुल्म ॾाढो आहे, केला आहिनि मथे, ऐं असांखे न रोड जी सहूलियत आहे न पाणी जी सहूलियत आहे। असां लॾ पनाण में जीअं वञूं काॾे कहिड़े पासे? मसइले जो हल छा आहे, कीअं थींदो? मसइलो गवर्नमेंट को करे को असांजे सही छा कयूं? वोट नथा ॾियूं तॾहिं बि मरूं था, जे ॾियूं था तॾहिं बि मरूं था, वञूं कहिड़े पासे? यको ॾिना त हाणे न ॾियो न ॾींदा त बुख था मरूं, वञूं कहिड़े पासे? बाबा वोट ॾियणा अथव हलो। असां डॿे वेंदासीं त पेटियूं हुननि जूं हुई भरिजी वेंदियूं, पेटियूं हुननि जूं हुई भरिजी वेंदियूं। मिड़ेई वञी तव्हां फ़र्ज़ु पूरो फर्ज़ु क़ीमती वोट आहे, मिड़े ॾियणो आहे। ॿियो भला ॿुधायो त ज़रात खाते जी ऑफिस बि आहे हिते फैज़गंज में आहे, खैरपुर में आहे, कॾहिं को तव्हां वटि ऑफिसर ईंदो आहे त हाणे भला तव्हां वटि पाणी घटि आहे त हीअ फ़सुलु पोखियो, हीअ बसि साईं को बि शौक़ु ख़ातिर केरु ई कोन ईंदो आहे। जॾहिं असां हितां ईंदा आहियूं तॾहिं बि ईंदा घटि आहिनि, वॾा ऑफिसर घटि ईंदा आहिनि। पोइ नंढा जेके आहिनि एसडीओ आहे या सर्वेर आहिनि, इहे थोरा घणा दारोगनि मथां पाणी मिलंदो त ईंदा, न त पोइ जेको आहे मन मस्ती मथे वाटर भॻा पिया आहिनि, धूल लॻा पिया आहिनि, तबाही में आहे। मथे ॿियूं बि जुसियूं आहिनि, पर फैज़गंज तालुके जो हेठियों हिसो आहे सो सफ़ा माना ईअं पोइ हिते पई। मसइले जो हल छा आहे? मसइले हाणे को गवर्नमेंट को खणे क़दम, असांजे लाइ त वयल आहे। गवर्नमेंट क़दम कीअं खणे? तव्हां दाऊं कयो, कूकूं कयो? दाऊं असां ताईं घणियूं, इहो साईं साहिबु वेठो आहे जेको हाणे ॻाल्हाए वियो तव्हांजे अॻियां, इन 2 चकर इंजू वारा बि आया आहिनि, सभु कुझु आयो आहे। ऐं खैरपुर में 2 चकर विया आहियूं, असां पुॼी कोन। चइजान ॿुधाइजो त 92 खां ॿुधो आहे त पोइ पाणी कोन्हे, 92 खां अॻु में हिते कीअं फ़सुलु छा थींदा, पाणी कीअं हूंदो? अॻु में से असां हाणे माशाअल्लाह फ़सुलु कमंद बि थींदा, बाग़ हूंदा, 24 एकड़ जो पीसो हुयो बाग़ जो, उहो बि सॼो सड़ी इहो ख़तमु थी वियो। इहो 92 खां पहिरीं त पाणी असांजो एतिरो हुयो आहे त मथां हलंदो हुयो। हाणे 92 खां असांखे कमंद ऐं सॼो कुझु हूंदो। हाणे जेको नालाई पे थी वई आहे, न हेॾी पंहिंजो पाणी वठो थियो हलिया था वञनि, पोयां वाटर को नूल हे हो भञो, माना केरु पुछण वारो आहे कोन, दारोगा दड़ा हे जेके बि आहिनि मतिलबु उन्हनि खां पंहिंजो जा पंहिंजो पैसा कनि। मतिलबु 92 खां पोइ चोरी शुरू थी आहे छा भला? 92 खां अॻे सभु माण्हू ॿियो ई हुयो त अॻु में त माना सैकड़े जे हिसाब सां पोइ खपंदी। हाणे त जेको आहे त कमंद बि सारियूं बि केला हर शइ जेको चवण वारो ई कोन्हे, केरु पुछण वारो कोन्हे कोई। दारोगा अचनि था सर्वेर कॾहिं कॾहिं चकर ॾेई हलिया वञनि। हाणे हींअर असांजी ज़रूरत ई ॿिए पाणीअ जी कोन मिलियो, उन खां 2 महीने खां पोइ आहे, पोइ वरी ॻोठ पिया ॿुधो इहो पाणी, इहा असांजे लाइ वॾो आज़ार आहे। उहो सॼो पाणी असां वटि थो अचे पियो, वरी इहे शाख किरास थियूं कनि पियूं, पर पाणी पोइ में असां ट्यूबवेल हलायूं, खारो सारो पाणी हलाए, पाणी बि मिठो कोन्हे असांजो। उन ते वरी हिकिड़ो पाणी ॿ कढियोसीं, उन में भॼियो असांजो। बाक़ी हूअं ॿियो जेको हिन टाइम असांजी ज़रूरत आहे, मुङ खाइण जी, मुङ असांजो फ़सुलु बतजी जो फ़सुलु इहो आहे, ऐं तंहिंखां पोइ हींअर फुटी जो कपास जो फ़सुलु आहे, उहो हुन खे वेठा आहियूं, मिड़े रोज़ ई ॾींदो आहे, मिड़े कंदा आहियूं। बाक़ी मथे जेके आहिनि उहे सभु ॾाढा मुड़ुस आहिनि या कुझु ॾाढा मुड़ुस आहिनि जंहिंजी हुकूमत आहे? साईं सभु ॾाढा मुड़ुस आहिनि, जेको मथे 2 एकड़ आहे उहो बि ॾाढो आहे। हेठि जेके असां केतिरा बि खातेदार आहियूं, पर हेठि 100 एकड़ वारो ॾाढो कोन्हे, उहो ॾाढो कोन्हे। 2 एकड़ वारो बि ॾाढो आहे, वॾी घणी एराज़ी वारो बि ॾाढो आहे। उनजे जा शींहं जी चवंदा मारी गिदड़ बि खाई वञनि, अहिड़े हिसाब सां इहो आबपाशी वारा उन्हनि ख़िलाफ़ कानून कुझु बि कोन। कई दफ़ा असां वियासीं, मीडिया वारा हे जुलूस कढी माण्हू पंहिंजो पाण वठी वञी वियासीं, पर कुझु असरु कोन थियो। कीअं हल थींदो भला मसइलो? इहो हल हाणे हुकूमत करे पोइ असांखे त पंहिंजो वस करे करे थकी हाणे सम्झी न बेहाल थी माण्हू वेही रहे, अहिड़े हिसाब सां वेठा मजबूर माण्हू त बि मदद जे इंतज़ार में होता, बसि उहो ई करे मालिक। बाक़ी हितां वारनि जे मथां ॾिसी सघी आहे, हर शइ पंहिंजो असांखे दुख सुख में बसी हुननि सां गॾु। त इस्माइल असांखे ॿुधाइजो त अव्हां ॿुधाइजो त 92 खां अॻु में वाह कीअं हूंदा हुआ, पाणी केतिरो हूंदो हो, वाहन ते केतिरो पाणी पहिरों केतिरो ॾींदा हो, हाणे आख़िर छा थियो आहे? हाणे साईं अर्ज़ी हो आहे त वाहन जी मरम्मत थिए कान थी, वाक़ टुटल फटियल आहिनि, इन हिसाब सां पाणी घटि आहे। अलाह कानून सां कड़ियो डिज़ाइन आहे, 1 फुट 7 इंच त वहे थो 3 फुट। ऐं वेकर वाकरनि जी हूंदी, उहा वाह जी वेकर बि कान्हे, वाकरनि जी वेकर बि घणी पटियल आहे। उन हिसाब सां असां वटि अॻे लीमा हूंदा हुआ, बाग़ अंबनि जा हुआ, कमंद हूंदो हो। हाणे
ऊन्हारे पाणी कोन थो अचे, माल पीअण लाइ न आहे, सियारे लाइ बचे। न जॾहिं ॿई फसल थींदा त हितां जो माण्हू केतिरो अब ख़ुशहाल हूंदो, हाणे छा ख़ुशहाल हुआसीं जेॾी महिल उन महिल माल एतिरो हूंदो असांजो ॻोठु, वधि में वधि माण्हू वधि में वधि ख़ुशहाली। कीअं थींदो, छा करणु खपे जो पाणी तव्हां वटि पहुचे? साईं पाणी त पहिरीं वाहन ते कंट्रोल हुजे, वाहन जी डिज़ाइन पूरी करे। वाकर हाणे के अहिड़ा आहिनि जंहिंजी डिज़ाइन आहे फुट 7 इंच, उहो थो वहे 3 फुट। साले कीअं था ॾिसो हितां जी वॾड़ा जेके ॻाल्हि करे विया आहिनि त 92 खां अॻु तमामु घणो पाणी हूंदो, तव्हां ज़मीनूं जॾहिं संभालियो था, हिते सभु कुझु कयो था, त पाणी आख़िर वियो काॾे आहे, छा थी वियो आहे? पाणी जे हिसाब सां रोडनि जे हिसाब सां अॻे वाह ते असांखे वॾड़ा ॻाल्हियूं कंदा त वाह जी टाप एतिरी साफ़ु हूंदी जो जंहिंजो का माना रोड जी ज़रूरत न पवंदी। हींअर हुन वाह ते वञो त साईं तव्हां हली कोन सघंदव। हितां शाखा आहे जेका हीअ असांजे अचे थी जंहिंजो पाणी आहे, उनखे तव्हां ॾिसंदव त एतिरी धूड़ एतिरी मिटी आहे जो तव्हां माण्हू साइकिल ते बि कोन थो वञी सघे। अॻे चवंदा त को बर या को बकरी मथे टापरे चढ़ंदी त उन सां घेड़ो थींदो, विड़ी पवंदा। हींअर का बि शइ असां वटि माना कुझु बि कोन्हे। पाणीअ जे लाइ त हीअ जेको असां चवंदा पाणी अचे थो असां वटि, हींअर जेको सियारे फसल कयूं था इहो इन जे लाइ थो अचे त हुननि खे मथे नुक़सानु थो अचे पियो। उहो पंहिंजे नुक़सान जे ख़ातिर उहो असांखे पाणी था मोकिलियूं पिया। जेको असां कणिक जा सिर्फ़ु 2 वारा या 3 वारा कढूंदा पिया, उनखां पोइ वरी उहो पाणी बंदी थिए थी पई। उनखां पोइ त असांखे पाणी आहे ई कोन। जेॾीमहिल वरी हींअर हाणे हुननि खे ज़रूरत आहे, हींअर असांखे उहो पाणी मोकिलींदा ई कोन, असांखे मिलंदो ई कोन। छो जो न असांजी छा आहे न सर, हितां जी अवाम जो को अहिड़ो नुमाइंदो आहे कोन। जेको वॾेरो आहे उहो बि वीचारो 200-300 एकड़ वारो आहे, हू मथे आहिनि, उहे पंहिंजो कमु कयूं वेठा आहिनि। असांजो कमु केरु करे कोन थो पियो। असांखे वधि में वधि चेयरमैन थो थिए पियो, UCA चेयरमैन साईं उहो छा ॻाल्हाए सघंदो? न साले हितां सिंध जा माण्हू दाऊं कंदा आहिनि त पंजाब असांजो पाणी चुरायो, पंजाब असांजो पाणी चुरायो। तव्हां जेके दाऊं था कयो त माना तव्हांजे लाइ पंजाब मुंड वारा जेके मुंड आहे पंजाब, असांजे लाइ मथे आहे पंजाब। हर शइ असांजे लाइ छो जो MPA जी उतां जो MNA जो उतां जो हर शइ उतां जी असांजी केरु नुमाइंदगी कंदो? ठीकु आहे, वोट आयो वठी ईंदासीं, काॾे वेंदा पाणे वोट ॾींदा न ॾींदा काॾे वेंदा, वोट ॾींदा बसि वोट वठी हले वेंदा। सम्झो था ईंदड़ ॾींहंनि में तव्हांजी दाऊं ही वटसठ एहतजाज पाणी तव्हां वटि ईंदो? साईं इहो एहतजाज कंदे त इलाही टाइम थियो, पाणी जो त उहो ई रिज़ल्ट आहे। बसि इहो जेको हुननि जो पाणी फसल जेको ध्यानु थो थिए उन जे लाइ असांखे मोकिलींदा, बाक़ी फुल थिए। जी नाज़रीन, अवां ॿुधो हितां जा जेके आबादगार, ईअं असां पंहिंजे सिंध TV जो जेको ज़रई प्रोग्राम आहे खेती सिरसेती, उन में फैज़गंज जी पुछड़ी जा 2 प्रोग्राम जेके आहिनि से करे चुका आहियूं। हिकु भेरो अॻु में पिण आबपाशी जे हवाले सां पाणी जेको न पहुचे थो, पाणी पुछड़ी ताईं जेको नथो पहुचे, अॻु में प्रोग्राम कयोसीं। हितां जा चूंडियल जेके नुमाइंदा आहिनि हिन तक जा ऐं हिन ज़िले जा जेके अॻवान आहिनि ऐं सिंध हुकूमत खे पिणु घुरिजे त न सिर्फ़ु फैज़गंज पर पुछड़ी जा जेके बि इलाइक़ा आहिनि जिथे जिथे पाणी जी खोट आहे, ख़ुदारा ज़रात ॾांहुं तवजो ॾियनि। ज़रात ॾांहुं तवजो ॾींदा ही सूबो ख़ुशहाल थींदो, जेको अॻे ई काफ़ी ख़ुशहाल आहे। मादनी वसीलनि सां ज़रई हवाले सां पिणु ख़ुशहाल सूबो आहे, पर हिते जेका बद इंतिज़ामी आहे न सिर्फ़ु ज़रात जे हवाले सां पर आबपाशी में हद खां वधीक जेका बद इंतिज़ामी आहे। हितां जा जेके जीअं ऑफिसर आबादगारनि चयो त 20 सालनि ताईं जेके आबादगार आहिनि उहे पंहिंजे जेके पंहिंजो आबपाशी ऑफिसर आहिनि पंहिंजे पोस्टनि ते वेठा आहिनि। त एतिरो जेकॾहिं कोई ऑफिसर वेहंदो त यकीनन उन जा के ॿिया ई मक़सद जेके आहिनि से उहे थी सघनि था। उन हवाले सां पाणी जेका ज़िंदगी आहे न सिर्फ़ु इंसान ज़ात लाइ, जानवरनि लाइ, पर ज़मीन लाइ, उहो पाणी जेको अॼु हिते न पहुचंदो। हितां जा आबादगार जेके आहिनि उहे सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि ऐं ॻोठ जेके आहिनि उहे वीरान थी विया आहिनि, ॻोठ लॾ पलाण करे विया आहिनि। उन हवाले सां सिंध हुकूमत खे घुरिजे त पंहिंजा फौरी हंगामी बुनियादनि ते क़दम खणे। जेके वाटर कोर्स आहिनि उन्हनि खे छॾे करे जेके शाखूं ऐं वाह आहिनि उनजी लाइनिंग उहे पका थियनि थी, जीअं पाणी जेका आहे हिकु तरफ़ बचे ऐं ॿियो जेको सिम कलर थिए थी, सिम थिए थी, उहा पिणु जेका आहे घटि थी सघे। वाटर कोर्सनि ते ध्यानु ॾियणु बजाए सिंध हुकूमत खे फौरी तौर ते जेके सिंध में वाह आहिनि, शाखूं आहिनि, उहे पके करण लाइ पंहिंजा क़दम खणणु खपनि। ॿिए पंहिंजे प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान कमाल लाशरी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।